ए डॉक्टर साहब देखी ना, हमरा का हो गइल बाटे। बैठ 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 बैठ। का दिक्कत बा? खा तनी तो ऊँघी लागे लगता है। ए डॉक्टर तोर बर में बीमारी हो गइल बा, चल ओजा सूत चेक कर। बाप रे बाप, कहा जाने कौन हमारा बड़का रोग हो गइल बाटे। सांस लो तो। हाँ चलो ठीक बा, दवाई दे देता नहीं, ठीक हो जीवा। ठीक हो जाए। हाँ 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 चलाओ। कहा जाने कौन रोग बताओ तो कहता बड़ रोग बा। चलो देखल जाओ का कहता। ला हाय दवाई ये बोले ला। हाँ ये वो एक गोली पीछी दा, आई खा ली दा। कर दा बता। ये टाइम पे खाए बनो। हाँ टाइम पे खा ली दा। ठीक बा। तोर तबीयत कैसन बा? ठीक रही तमैती। बैठ बैठ बैठ। जो हम दावा देले रही उ खा लेले रहीस? खैलहू बानी या पियलहू बानी और बाचलो बा। मतलब उ नहीं खे खाइले बाड़े कि पियले बाड़े, ठीक बाड़े नु? का कहत नी? खैलहू बानी पियलहू बानी आ ठीको नहीं खी। अरे मूर्ख, एके दिन में ठीक हो जीबे, धीरे धीरे पीऊ ठीक हो जीबे। अरे डॉक्टर बा कहत रहे धीरे धीरे पिए के, कुल बोतल तो पिए गइल बानी। ते हमारा के पागल कर देबे, एजा से जाए खातिर का लेबे? 1000 रुपया। ले 1000 रुपया, अब मत ही है, एजा से भाग जो। डॉक्टर साहब अब कब आई? जो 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 ठीक बाड़े। जब जब ठीक बानी तो काहे खातिर चेक कर? जइबे एजा से ले करबे दिमाग गरम। तोर दिमाग गरम होता, जा तनी हाला करे तब तोरा बुझाई। औरी का गलती हम कइले बानी? का कहब एजे मरीज सुतल बा त ते बकवास कइले बाड़े। ई बताऊ, जब हमरा कुछ भइले ना तो दवाई काहे के देलस? जब ठीके रहिस त अइला का करे? चुपचाप पैसा दे दे हमार। ले पैसा, जिंदगी भर हमार भी आइए ना। जा तनी तोरा ने डॉक्टर से तो ठीके रहम। साला दिमाग खा गइल, एकरा ऐसा रोगी है से तो हम पागल हो जाई। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब कि आप मेरे क्लिनिक पर देने के हमारे पास 10 मिनट यह सबके जो भी बीमारी यहाँ इलाज होला और बढ़िया डॉक्टर रानी सब चीज़ के कृपया आकर जांच एक बार जरूर कराएं।